जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया हो, स्वस्थ हो अउ मस्त हो संगवारी हो। अउ जो भी मोर वीडियो में नया आए हो भाई बहनी, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ वीडियो लाइक शेयर भी कर देहू संगवारी हो। आप मन ला बता रहे हो ना संगवारी हो, हमन छेरछेरा तिहार ला हमर माँ मन घर मानबो करके, त इहाँ नइ मान पातन संगवारी हो, काबर कि हमर मौसी ह अब्बड़ फोन करके बुलात हवे, हमर घर आओ, ए साल त्योहार ला हमर घर मनाबो एक साथ करके। त हमन ह हमर माँ, पापा, हमन सब्बो झन जात हन संगवारी हो, त्योहार ला उहें मनाबो। त्योहार से पहिली हमन एकर वजह से जात हन संगवारी हो, काबर कि उहाँ से आके ना हमर माँ मन ह धान बोही अउ रोपा भी लगवाही, तेकर नाम से हमन पहिली जात हन, घूम के आ जाबो करके। मौसी घर से ना हमर घर जाबो, उहाँ से आबो हमन ह। मौसम एकदम खराब हे संगवारी हो, 2 दिन होगे एकदम बदली छाए हवे, अउ आज तो कुछ ज़्यादा हवे अउ पूरा धुंध हवे, पानी भी टिपकत हे, देखा हो। हमर बाबू ह सुबह कन जाबो के तैयार करवा ले संगवारी हो हमन ला, चलो जल्दी तैयार हो करके। हमन तैयार हो गे हन, अपन तैयारेच नइ होए, पानी गिरही त नइ जान करके। अउ पानी चालू भी हो गे हे संगवारी हो, हल्का हल्का गिरत हवे, त पानी गिरही त नइ जान कहत हवे। अउ हमन तैयार हो गे हन त चलो जाबो कहत हन, हमन सब झन तैयार हो गे हन संगवारी हो। हमर बाबू बस नइ होए, उही लेट करत हे। आव देखाहूँ आप मन ला, गाड़ी मन सब निकल गे हवे। ये दोनों गाड़ी मन ह निकल गे हे संगवारी हो। अउ हमर माँ भी तैयार होके निकल गे, बैग मन भी निकल गे, बस हमर बाबू के इंतजार हवे। ये निकल के संगवारी हो, अभी आत हे हमर बाबू, यही लेट करे हे। हाँ, गाड़ी में जाही। चाबी कहाँ है, चाबी? अब हमू मन जात हन संगवारी हो, हमर बाबू मन निकल गे। ये त खल्लारी से नहाकते हुए जात हन संगवारी हो। ये ह खल्लारी माता के मेन गेट हरे संगवारी हो। ये मोर मइके से 5 किलोमीटर के दूरी म हवे खल्लारी माता मंदिर ह। देखो संगवारी हो, रोड में जात हन त कतना धुंध छाए हवे, कुछ नइ दिखत हे अउ हल्का हल्का पानी भी गिरत हे। गाड़ी चलात हे मोर हस्बैंड ह, त ठंडा लागत कहा संगवारी हो, काबर कि ओकर जैकेट के चैन ह आजेच खराब हो गे हवे। एद महासमुंद पहुँच गेन संगवारी हो। मोर हस्बैंड के जैकेट में चैन लगवाए बर यहाँ रुके हन। अउ यहाँ पानी भी गिरत रहिस संगवारी हो, ज़्यादा बढ़ गे रहिस हवे। ये दे मोर बेटा तको खड़े हवे। बदली पानी मौसम के खराबी ल सब झेलते हुए हमन आखिर पहुँच गेन संगवारी हो मौसी घर। ये हरे मोर मौसी घर। अउ हमर माँ मन ह अभी आत हवे, ओमन पिछवा हे संगवारी हो। मोर हस्बैंड ह जल्दी चला दिस त हमन जल्दी आगे, आत वहू मन ह। महासमुंद में एक कन रुके रहेन संगवारी हो, मोर बेटा बर अउ हमर बाबू बर चश्मा लेहन। देखो मोर बेटा के चश्मा कैसे दिखत हे। ओ दात हे संगवारी हो, हमर मौसी ह, एती देखव। उधर हमर बाबू मन भी आगे संगवारी हो, देखा। हमर माँ मन पिछवारी संगवारी हो, त ये चना बूट लाए हवे अउ खात हन। ठंडा ठंडा आए हन संगवारी हो, मौसम खराब रहिस हवे अउ पानी भी गिरत रहिस हे, त गाड़ी म आए हन त ठंडा लग रहिस एकदमे। त मौसी ह आए हन तहन गरमे गरम चाय बनाई संगवारी हो, पियत हन त अच्छा लगत हवे। अउ साथे साथ आगी भी तापत हन ये दे। त चल संगवारी हो, मैं चाय पी लेत हूँ। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन अगले।